हेलो दोस्तों, कैसे आप सब। उम्मीद करता हूँ खैरियत से होंगे। मैं हूं अली, जो कि अनअकैडमी पे एक वेरीफाइड एजुकेटर हूँ। आप सभी का हैदरी स्टडी पॉइंट यूट्यूब चैनल पे स्वागत करता हूँ। आज के अपने इस वीडियो में हम लोग यूपी टेट के लिए उर्दू लिटरेचर के कुछ इंपॉर्टेंट MCQs को डिस्कस करेंगे, जो कि पेश किया जा रहा है MM अली के ज़रिए। आप लोग मुझे अनअकैडमी पे फॉलो करें, हैदरी स्टडी पॉइंट को ज़रूर सब्सक्राइब करें। तो चलिए शुरू करते हैं। आज का हमारा पहला सवाल कहा जा रहा है कि उर्दू किस ज़बान का लफ्ज़ है। तो दोस्तों, अगर मैं उर्दू लफ्ज़ की बात करूं तो ये तुर्की ज़बान का लफ्ज़ है। इसकी मीनिंग क्या है? तो उर्दू का माना है लश्कर के। अगला सवाल ये है कि उर्दू ज़बान पंजाबी से निकली है, ये किसका ख्याल है? तो दोस्तों, अगर मैं उर्दू के आगाज़ व इर्तिका की बात करूं, इसकी पैदाइश की बात करूं, तो माहिरीन ज़बान में बहुत सारे इख्तिलाफ़ात हैं। मोहम्मद हुसैन आज़ाद का कहना है कि उर्दू ब्रज भाषा से निकली है। मसूद हुसैन खां का कहना है कि उर्दू की पैदाइश सरज़मीन दिल्ली पे हुई है, जबकि सुलेमान नदवी मानते हैं कि उर्दू की जाए पैदाइश सरज़मीन सिंध है। जबकि महमूद शीरानी का क्या मानना है? महमूद शीरानी अपनी किताब पंजाब में उर्दू में ये लिख रहे हैं कि उर्दू ज़बान पंजाबी से निकली है। यानी कि ये जो ख्याल है कि उर्दू ज़बान पंजाबी से निकली है, ये ख्याल महमूद शीरानी का है। अगला सवाल कि सबरस किसकी तसनीफ़ है? तो दोस्तों, सबरस जो है वो मुल्ला वजही की बहुत ही मशहूर व मारूफ तसनीफ़ है। अगला सवाल कि मिंदजा झेल में से अफजल पानीपती की तसनीफ़ की निशानदही कीजिए। अगर मैं कुतुब मुश्तरी की बात करूँ, क्रबल कथा और फूलबंद, तो ये जो तीनों तसानीफ़ हैं ये अफजल पानीपत की नहीं है, जबकि अफजल पानीपत की जो तसनीफ़ है वो बकट कहानी है। अगला सवाल कि मीज़ान किसके मज़ामीन का मजमुआ है? तो फैज़ अहमद फैज़ के मज़ामीन के मजमुआ का नाम मीज़ान है। अगला सवाल है कि क्यों मुड़ाता है जुल्फ़ को प्यारे, देख तुझको कहेंगे सब मूरख। इस शेर में कौन सी सिनत इस्तेमाल हुई है? तो दोस्तों, इस शेर में सिनत ईहाम इस्तेमाल हुई है। ईहाम के माना होता है वहम में डालने के। अगला सवाल कि शोला शबनम किसका शेरी मजमुआ है? तो दोस्तों, शोला शबनम की बात करें तो ये जोश मलिहाबादी का शेरी मजमुआ है। इनकी एक ऑटोबायोग्राफी है, आत्मकथा है, खुद नविश्ता है, जिसका नाम है यादों की बारात। इनको शायर शबाब और शायर इनकलाब कहा जाता है। इनका पूरा नाम शब्बीर हसन खां है। अगला सवाल कि उमराव जान अदा का ताल्लुक़ किस सिन्फ से है? तो दोस्तों, उमराव जान अदा जो है वो उर्दू की बहुत ही मशहूर नाविल है। इसके नाविल निगार कौन है? तो इसको मिर्ज़ा मोहम्मद हादी रुसवा ने लिखा था। इस नाविल में यानी कि उमराव जान अदा में लखनऊ की तहजीबी व सकाफ़ती ज़िंदगी पर रोशनी डाली गई है। अगला सवाल कि गालिब कहाँ पैदा हुए थे? तो गालिब का पूरा नाम मिर्ज़ा असदुल्ला खां गालिब था। ये आगरा में पैदा हुआ थे। अगला सवाल कि गुर्बत में हूँ अगर हम, रहता है दिल वतन में। गुर्बत में हूँ अगर हम, रहता है दिल वतन में। इस मिसरे में गुर्बत के क्या मानी है? क्या गरीबी के, या मुफलिसी के, या फिर बेवतनी के है? तो दोस्तों, यहाँ पे जो मिसरा है, जो कि इकबाल की तराना हिंदी का एक बहुत ही मशहूर मिसरा है कि गुर्बत में हूँ अगर हम, रहता है दिल वतन में। तो यहाँ पे जो गुर्बत है उसका माना बेवतनी है, यानी कि हम किसी दूसरे वतन में भी रहते हैं तो हमारा दिल वतन में रहता है। तो गुर्बत के माना बेवतनी के हो गए। अगला सवाल कि मिंदजा झेल में से ज़ौक़ का हम असर कौन है? ज़ौक़ का हम असर जो शायर है इन चारों में, वो मिर्ज़ा गालिब हैं। अगला सवाल कि मुआज़ने अनीसो दबीर किसकी तख्लीक है? तो दोस्तों, शिबली नोमानी की तख्लीक है मुआज़ने अनीसो दबीर, जिसमें उन्होंने मीर अनीस और मिर्ज़ा दबीर की जो मरसिया थी और उनकी जो शायरी थी उनका उन्होंने कंपैरिजन किया हुआ था, और इस कंपैरिजन में उन्होंने मीर अनीस को बेहतर बताया था। शिबली नोमानी की कुछ और तसानीफ़ अल फ़ारूक, अल मामून, शेरुल अजम वगैरह हैं। अगला सवाल कि उर्दू का पहला साहिब दीवान शायर किसे तस्लीम किया जाता है? तो उर्दू के जो पहले ऐसे शायर हैं जिनका अपना दीवान था, वो मुहम्मद कुली कुतुब शाह माने जाते हैं। अगला सवाल कि सरापा
کا تعلق کس صنف سے ہے؟ تو دوستوں جو سراپا ہے اس کا تعلق مرثیہ سے ہے۔ مرثیہ کے اجزاء ترکیبی میں سراپا جس کو ہم لوگ چہرہ کہتے ہیں، آمد، رخصت، شہادت، بین وغیرہ آتے ہیں۔ مرثیہ ہوتا کیا ہے؟ مرثیہ لفظ رثا سے بنا ہے جس کے معنی ہوتے ہیں رونا پیٹنا، یعنی کہ کسی کی موت پر اظہار غم کرتے ہوئے جب ہم لوگ نظم لکھتے ہیں تو وہی مرثیہ کہلاتی ہے۔ آج کل کے زمانے میں امام حسین علیہ السلام اور ان کی اصحاب کی موت پر اور ان کی شہادت پر جو نظمیں لکھی جاتی ہیں ان کو مرثیہ کہا جاتا ہے۔ اگلا سوال ہے کہ فن داستان گوئی کس کی تخلیق ہے؟ تو دوستو بہت ہی مشہور نقاد ہیں اردو کے، کلیم الدین احمد۔ کلیم الدین احمد کی جو تخلیق ہے اس کا نام فن داستان گوئی ہے۔ اگلا سوال یہ کہ آثار السنادید میں کس شہر کی عمارتوں کے احوال قلم بند ہوئے ہیں؟ سب سے پہلے یہ جان لیتے ہیں کہ آثار السنادید کس کی تصنیف ہے؟ تو دوستو آثار السنادید سر سید احمد خاں کی تصنیف ہے۔ سر سید احمد خاں نے اپنی اس تصنیف میں دلی کی جو شہر کی جو عمارتیں تھیں اس کی احوال بندی کی ہوئی ہے۔ اور ساتھ ہی ساتھ اگر میں آثار السنادید کے علاوہ سر سید کی کچھ اہم تصانیف کی بات کروں تو ضلع بجنور، اسباب بغاوت ہند، ضلع بجنور اور اسباب بغاوت ہند، یہ دونوں کتابیں بھی سر سید احمد خاں کی ہے۔ انہوں نے ایک بہت ہی مشہور رسالہ بھی جاری کروایا تھا جس کا نام ہے تہذیب الاخلاق۔ پوچھا جاتا ہے کہ تہذیب الاخلاق رسالہ کا تعلق کس تحریک سے ہے؟ تو علی گڑھ تحریک سے ہے جو کہ سر سید احمد خاں نے چلائی تھی۔ اگلا سوال کہ سر سید اور ان کے نامور رفقا، یہ جو تصنیف ہے اس کے مصنف کون ہیں؟ تو سید عبداللہ جو ہیں وہ سر سید اور ان کے نامور رفقا تصنیف جو ہے اس کے مصنف ہیں۔ اگلا سوال یہ کہ ہمارے بائیں ہاتھ میں کیا ہوگا؟ فلسفہ ہوگا۔ فلسفہ ہمارے دائیں ہاتھ میں ہوگا، نیچرل سائنس ہمارے بائیں ہاتھ میں ہوگی، اور کلمہ لا الہ الا اللہ کا تاج ہمارے سر پہ ہوگا۔ یہ قول کس کا ہے؟ تو دوستو یہ جو اوپر قول ہے یہ سر سید احمد خاں کا۔ سر سید احمد خاں کہہ رہے ہیں کہ جو فلسفہ ہے، فلاسفی ہے، وہ ہمارے رائٹ ہینڈ میں، اور جو نیچرل سائنس ہے وہ ہمارے لیفٹ ہینڈ میں، اور جو لا الہ الا اللہ کا جو تاج ہے وہ ہمارے سر پہ ہوگا۔ تو یہ بہت ہی مشہور قول ہے جو کہ سر سید احمد خاں کا۔ انہوں نے ہی علی گڑھ مسلم یونیورسٹی کی استھاپنا کی تھی۔ کب کی تھی آپ کو کمنٹ کر کے بتانا ہے۔ پچھلی 2 ویڈیو میں نے اس سے متعلق باتیں بتائی، آپ لوگ کمنٹ کیجیے اور ضرور بتائیے۔ اگلا سوال کی وحدت عمل کس صنف کے لیے ضروری ہے؟ تو دوستو وحدت عمل جو ہے وہ ڈرامہ کے لیے بہت ہی ضروری ہے۔ تو دوستو یہاں پہ ہم نے ڈسکس کیا اردو لٹریچر کا کچھ بہت ہی اہم سوالات جو کہ آپ کو یو پی ٹیٹ کے لیے بہت ہی امپورٹنٹ ہوں گے۔ دوستو آج کے لیے اتنا ہی بس، ملتے ہماری اگلی ویڈیو میں۔ آپ لوگ ہمارے اس چینل کو ضرور سبسکرائب کیجیے اور ویڈیو کو زیادہ سے زیادہ شیئر کیجیے۔ آپ ہی لوگوں کے لیے اتنی محنت کر رہا ہوں، محنت کا صلہ آپ ویڈیو کو شیئر کیجیے، دوستوں کو ریکمنڈ کرتے رہیے کہ حیدری اسٹڈی پوائنٹ کو ضرور سبسکرائب کریں۔